अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी सां गॾु मां आहियां सरदार अली लाखो। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। औरंगज़ई में सिक्योरिटी फोर्सेस जो ऑपरेशन 3 ख़ारजी मारिजी विया। सिक्योरिटी ज़रियनि मूजिब केपीके जे औरंगज़ई वारे इलाइक़े में गुझी इतला ते ऑपरेशन कयो वियो। मारिजी वियल ख़ारजी लेफ्टिनेंट कर्नल जुनेद तारिक, मेजर देब राहत ऐं 9 जवाननि जी शहादत में मुलविस हुआ। 2 ॾींहं अॻु फोर्सेस ऑपरेशन करे फितना हिंदुस्तान जे 19 दहशतगर्दनि खे अंजाम ते पहुचायो हो। DGISPR लेफ्टिनेंट जनरल अहमद शरीफ चौधरी अॼु पेशावर में प्रेस कॉन्फ्रेंस कंदो। इस्लामाबाद में मज़हबी तंज़ीम जे इम्कानी एहतजाज सबब सिक्योरिटी सख़्त। शहर जा दाख़िली रस्ता कंटेनर रखी बंद। शहरनि खे अच वञ में शदीद परेशानी। वफ़ाक़ी गादीअ वारे शहर में मोबाइल डेटा इंटरनेट सर्विस बि मुतासिर। वज़ीर आला केपीके अली अमीन गंडापुर चयो आहे त वॾे वज़ीर तौरु उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई चुको आहियां। हाणे जेकॾहिं बानी PTI चवंदो तॾहिं बि फ़ैसिलो वापसि न वठंदुसि। हिकु आम पार्टी वर्कर तौरु कमु कंदो रहंदुसि। पार्लिमानी पार्टी जे इजलास खां पोइ मीडिया सां ॻाल्हाईंदे अली अमीन गंडापुर वधीक चयो आहे त मुख़ालिफ़ सियासी कोशिशूं करे ॾिसनि, KPK हुकूमत नथा केराए सघनि। सिंध जे अॻूणे गवर्नर इमरान इस्माइल जो सलाहकार उमेद अली जोनेजो पीपल्स पार्टी में शामिल। उमेद अली जोनेजो पारां PP लेडीज़ विंग जी सदर फरियाल तालपुर सां मुलाक़ात करे पीपल्स पार्टी में शमूलियत जो ऐलान। उमेद अली जोनेजो PTI जो टिकट होल्डर ऐं तहरीक इस्तेहकाम पार्टी जो सूबाई जनरल सेक्रेटरी रही चुको। हबवे जो नेशनल हाईवे ते रोड हादसो, 4 ॼणा फौत, 7 ज़ख़्मी। वंदर भरिसां तेज़ रफ़्तार पिकअप गाॾी टायर बस थियण करे ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी कल्टी थी खाईअ में किरी पई। फौतनि जे वकास, अहसान, अली शेर ऐं इमरान तौरु सुञाणप। जदादपुर में नौजवान मुबैना तौरु पाण खे गोलियूं हणी ख़ुदकुशी करे छॾी। सवाई रोड वारे इलाइक़े में अनिल कुमार जो घर में कमरे मां लाश मिलियो। नौजवान वाक़िए खां अॻु WhatsApp ते ख़ुदकुशी करण जो स्टेटस पिणु रखियो। लाश सिम्स इस्पताल मां ज़रूरी कार्रवाईअ बाद वारसनि हवाले। घर भातियुनि में रोज़ राड़ो।